अतः न कस्तुतिः तस्मान् पुरुहूतवैरी बलवन्मातङ्गमाध्यत्कटा कुम्भोच्चाद्रिविपटनादिकपटु प्रत्येकवज्रायुधाः श्रीमत्कण्ठीरवास्य प्रतदसूनकराधारितारातिदूरा तद्वस्तद्वान्तशान्ता प्राविततमनसा भावितानाकिवृन्दै लक्ष्मीकान्तसमन्ततोऽपि कलयन्नैवेषु दिस्ते समं पश्यामुत्तममस्तु दूरतरतो अवास्तं रसोऽयोत्समः यद्रोषोत्करदक्षनेत्रौडिलप्राग्दोतिदाग्निस्फुरत्खद्योतोपमपि स्फुलिङ्गपसिदा ब्रह्मेश शक्रोत्करः श्रीमद्विष्णुङ्घ्रीनिष्ठातिगुणगुरुतमः श्रीमदानन्दतीर्थ त्रैलोक्याचार्य पादोज्ज्वल जल जल सत्पांसवो अस्मान् पुनन्तु वाचां यत्र प्रणेत्री त्रिकोणमयिता शारदा शारदेन्दु ज्योत्स्ना भद्रस्मिता श्रीधवलितककुपा प्रेमवारम्बवारा उत्कण्ठा गुण्डकोलाहलजविदिताजस्रसेवानुवृत्ता प्राज्ञात्मज्ञानदूतान्ततमस सुमनो मौलिरत्नावलीनां भक्त्युद्रेकावगाढप्रकटनसकलात्कार सङ्कृष्यमाण प्राप्तप्राग्राङ्ग्रीपीठोदितकनकरज विजरारञ्जिताशा जन्मादीव्याद्युपाधि प्रतिविरह प्रापकाणां गुणानाम् अग्र्याणाम् अर्पकाणां चिरमुदितचिदानन्दोहदानाम् एतेषामेषदोषप्रमुखितमनसां द्वेषिणां दूषकाणां दैत्यानामार्तिमन्दे तमसेतदतां समस्तवेनास्मि शक्तः अस्याविष्कर्तुकामं कलिमलकलुषे अस्मिन् जने ज्ञानमार्गं वन्द्यं चन्द्रेन्द्ररुद्रद्युमनिपनिमयो नायकाद्यैरिहाद्य मद्वाक्यं मन्त्रसिद्धं किं प्रकृततो मारुतस्यावतारं पातारं पारमेश्यं पदमपदप्राप्तिरापन्नपुंसाम् उद्यद्विद्युत्प्रचण्डां निजरुचिनिकरव्याप्तलोकावकाशो बिभ्रद्भीमो भुजेयोऽभ्युदिनकरा भानुदाडिप्रकाण्डे वीर्योद्धार्यां गदाग्रहमायामिह समुतिं वायुदेवो विदद्यात् अध्यात्मिज्ञानेदाय चरुमिदो भूमिभूषामनिर्मे संसारोत्तापनित्योपशमदसदे स्नेहः साम्बुपूरा प्रोद्यद्विद्यानवद्यद्विदिवनकिरणशेनि सम्पूरिताशा श्रीवत्साङ्कादिवासोचितदरसरल श्रीमदानन्दतीर्थक्षीराम्बोधिर्विविद्याद्भवदनमितं भूरि मे भूतिहेतु मूर्धन्येषो अञ्जलिर्मे दृढतरमीयते वद्यते वन्दभाषा क्षेत्रे दात्रे सुगानां भजति भुवि भविष्यद्विदात्रे द्युभर्त्रे अत्यन्तं सन्ततं त्वं प्रदिशपदयुगे हन्त सन्तापभाजामस्माकं भक्तिमेकां भगवत उत ते माधवस्यादवायोः साभ्रूष्णाभिशुशुभ्रप्रभमवेन भो भूरिभुभ्रद्विबोधे प्राजिष्णुर्भोर्भोरां भवनमभिर्भो वेदे बभ्रे बभूवे येन ब्रूवि ब्रह्मस्ते ब्रह्मयतु सुभ्रशं बभ्रुवद्युर्प्रादाशान् क्रान्तिर्भेदावभासस्त्वितिभयमद्भूर्भो रक्षतो एवं भावं भजन्ते सुरमुखसुजनाराधितन्ते तृतीयं भासते भासुरैस्ते सहचरचरितैश्चामरैश्चारुवेशा वैकुण्ठे कण्ठलग्नस्थिरशुचिविलसत्कान्तितारुण्यलीलालावण्या पूर्णाकान्ताकुजपरसुलभाश्लेषसम्मोदसान्द्रा आनन्दान् मन्दमन्दादनिमर्द कुन्दमन्दारमन्द्यावर्तामोदान्ददाना मृदुपदमुदितोद्गीतकैः सुन्दरीणां बृन्दैरावण्यमुक्तेन्द्रहिमोमदनाहीन्द्रदेवेन्द्रसेव्ये मौकुन्दे मन्दिरे अस्मिन्नवीर्तमुदयमुदिनां देवदेव उत्तप्तात्युत्कटते प्रकटकटकटद्वान् सङ्कटन्नोद्यद्विद्युत्कटस्फुलिङ्गप्रकरविकिरणोत्पादितेवादिताङ्गानुद्गाढं पाद्यमाना तं सितदैतः किङ्करैः पङ्किलेते पङ्क्तिर्वाणां गरिन्नाग्लवेदि वो द्वेषिणो विद्यदाद्या अस्मिन्नस्मद्गुरूणां हरिचरणचरध्यानसन्मङ्गलानां युष्माकं पार्श्वभूमिं नूतनान्कस्वर्गिसेव्यां प्रसन्नः यस्तु दास्ते सास्ते आदिभौमसुलभक्लेशनिर्मोगमस्तप्रानन्दां कदञ्चिन्न वसति सततं पञ्चकष्टे अधिकष्टे
क्षुत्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 क्ष
मंदगोपेक्षरमोरे पक्षिभिर्वीक्षताङ्गान् ओ यासोजमोद्रविष्टारं कलकल्ले तत्क्षणशब्दाख्यासरामातामृतां सद्वेषविचितवज्रकल्पाजलूकः मातर्मे मातरिष्यन् पितरदुर्विरो मातरिष्टात्तबन्धो स्वामिन् सर्वान्तरात्मन् न जर्जरैतर्जन्ममुत्यामयानां गोविन्दे देहे भक्तिमोति च भगवन्नोर्जितां निर्निमित्तां निर्व्याजां निश्चलां सद्गुणानुभूतिं शाश्वतीमाशुदेव. स्वामी